जय जोहार संगवारी हो, आज के हमर नया ब्लॉग में आप सबो झन ला बहुत बहुत स्वागत है। त संगवारी हो, हमन जाथन बिलासपुर, अउ काबर कि मोर मोबाइल के कैमरा ग्लास टूट गए है, वही ला सुधारे जाथन संगवारी हो। त अउ कुछ कुछ सामान भी लेना है दुकान बर, अउ ये अभी मैं नरवा कोती आ रहे हैं, अभी जाबो तब जाबो, तब तक लीला आत है। त संगवारी हो, बने रह हमर ब्लॉग में, आप मन ला दिखाबो कि बिलासपुर के नज़ारा। संगवारी हो, हमन पहुंच गेन मस्तूरी के जियो ऑफिस में। अब आप मन देख सकत हो, ये हरे मस्तूरी के जियो ऑफिस। संगवारी हो, आप मन देख सकत हो, हमन जियो ऑफिस आए हैं अभी सिम विम ले बर। अब हमर करा सिम खत्म हो गई संगवारी हो, तो आए रहे थे जियो ऑफिस में। मैं और लीला आए हैं, तो कुछ कुछ बात करा थे अभी। देख सकत हो संगवारी हो, कतना बड़ टीवी है, पूरा एक दीवार के भर भर। तो अब इहाँ ले सिम विम लेके हमन बिलासपुर जाबो संगवारी हो, तो बने रह हमर ब्लॉग में। ये हरे रियलमी स्टोर, रियलमी के सर्विस सेंटर। त संगवारी हो, अपन मोबाइल ला सुधाए बर हमन पहुंच गए रियलमी के सर्विस सेंटर। संगवारी हो, आप मन देख सकत हे, हमन रियलमी स्टोर में आए अपन मोबाइल ला बनवाए बर। तो कैमरा खराब हो गई, पीछे कैमरा था, ये अभी ऊपर जात हन हमन। तो बने रहा संगवारी हो, हम जाके दिखात हन ऊपर में कैसे कैसे सिस्टम है चल रहा। क्रिकेट हाउस चढ़बो सीढ़िया रे। अब ये हरे रियलमी स्टोर के अंदर के नज़ारा। अउ संगवारी हो, अभी हमन कुर्सी में बैठे नहीं, स्पेशल वाला मस्त गद्दा है, टीवी देखत हन। लेकिन संगवारी हो, अभी टीवी भी चलत चलत नहीं है, देखे बस लगा है। अउ संगवारी हो, कुर्सी के बेस्ट चीज ये हरे कि एमा चार्जर तको दे हे, चार्जिंग चघा सकत हे मोबाइल ला। रियलमी स्टोर से डायरेक्ट राजीव प्लाजा आ गेन संगवारी हो, काबर कि हमर मोबाइल वहाँ नहीं बन पाइस, वहाँ ओकर लिए सामान नहीं रहिस हे, हमन आ गेन इहाँ राजीव प्लाजा में बनवाबो करके। अब ये दे एसके मोबाइल के म आ गेन। अब हमन इहाँ अपन मोबाइल ला छोड़ के डायरेक्ट आ गेन हमन ह आरएस मोबाइल के शॉप में संगवारी हो। अब इहाँ ले हमन सामान लेबो, एदे सामान वामान ले के बाद हमन जाबो घर, जल्दी जल्दी उठन। संगवारी हो, एदे हमन सामान वामान ले डरेन, अब एल बिल will बनवा के हमन जाबो होटल वोटल में नाश्ता वास्ता करे बर, काबर कि 3 बज के, भूख लगत हे अब्बड़। चल, अउ ये हर इहाँ के पार्किंग एरिया। तो संगवारी हो, आप मन देख सकत हे, लीला अब इहाँ 5G के मजा लेवत हे। 5G फुल चलत हे के फ्री में। अब मोला देखात हन कतका स्पीड चलत हे तेला, देखात रे। अब देख सकत हो संगवारी हो, दे 44 एमबी प्रति सेकंड के रफ्तार चलत हे 5G, Jio 5G। अब समझो, हो जावत हे, 1 मिनट नहीं लगा संगवारी, एक ठो पिक्चर डाउनलोड हो जावत हे दे। देख सकत हो संगवारी, हमन आगे होटल हे दे, आया खाए के चालू कर दे हे। अब मोरो आगे हे दे डोसा, बहुत भूख लगा संगवारी हो, महूँ खा लेथंव। ये देख सकत हो।